ले माँ, चा पी ले। ले आई बेटी, तू नी पींदी? ना, मैं ना पीऊँ। के बात है? मेरा जी ना करता, गर्मी हो रही सै। हाँ बेटी, मैं तन्नै एक बात पूछूँ थी। हाँ, पूछ। बटेऊ तै बात हुई थी? मन्नै ही मिलाया था फोन, मेरी आवाज़ सुणते ही फोन काट दिया। Our new बोल्या, मेरे धोरै क्यांतर फोन मिलाया है, तेरी माँ धोरै रह ले। क्यां तै बेटी, इसा के कसूर कर दिया तन्नै? मन्नै तो किमे कसूर कोनी करया, मेरा तो यो ही कसूर है, थमनै उनके घर में मेरा ब्याह कर दिया। आई तै क्यूकर पार पड़ेगी बेटा, तन्नै न्यू बेरा सै, कुंवारी छोरी तै राखणी मजबूरी हो ज्या माँ बाप की घर में, अर ब्याही थ्याही नै राखै नै तो गली मोहल्ले के भी ताने मारण लाग ज्या। तो के करूँ, उठै वे मेरै ताने मारै हैं, न्यू कह सैं किमे ना ल्याई, गए घरां की। ये बता, मेरे तै तो कोनी रह जा, अर रह भी ले, पर दारू पीवै सै, मन्नै माँ जब ठा दे है, के करूँ, आधी आधी रात ताईं घर नै कोनी बड़ै। ठीक सै बेटी, न्यू कहा करै, बेटी नै ब्याह पाछै पार तै सासरै तै ही पड़्या करै। फेर करां के, मजबूरी सै, लिकड़ जाण दे, देखां मरोड़ उसकी भी, सुधर ज्या तो। वो ना सुधरै, भूल जाओ इस बात नै तो। तो इब उसका क्या इलाज करां? मार हम नहीं सकदे, पीट हम नहीं सकदे उसनै। किमे इलाज कोनी उसका, अर मैं ना जाऊँ उठै, मैं तो उरै रहूँगी। तू और बता दे, तन्नै भारी लागती हूँ तो। मन्नै तो भारी ना लागदी बेटी, पर ठीक सै, तेरा जी करै सै तो तू एक काम कर, पढ़ ले। हाँ, मैं भी न्यू सोचूँ थी, मेरी पढ़ाई अधम में ही छुड़वा दी थी, ब्याह कर दिया था। इब मैं दोबारा तै पढ़ ल्यूँगी, अपणे पायां पै खड़ी हो जाऊँगी, किसे के बिसर तो ना रहूँ। और ठीक सै बेटी, सारी चिंता छोड़ के और अपणा पढ़ाई में ध्यान दे ले, समझ में आगी? ठीक सै माँ। माँ। हाँ बेटा। के बात करण लाग रही हो भाई? ठीक है भाई। भाई, तमनै दिखूं कोनी के ठीक सूं किसी सूं? वो तो बेरो है भाई। के बात करां थे भाई, ये छोरी की बूझूं थी, वो बिटोड़ा ना फोन ठांदा, ना वो आंदा, छोरी नै लेणे को आवै नै। फिर माँ वे बात छेड़ दी, आ भी जाएगा तो मैं तो ना जाऊँ ना उसके गेल, के करूँगी उड़ै जाके? हाय माँ, उसको नशा ही कोनी उतरै। आवै कड़ै तै वो। तेरा बाप फोड़ गया भाई छोरी के कर्म, के नशा उतरा था उसका, निरभाग का। बाप के करे, इसके कर्मां में इसी चीज लिखी थी, के करे बेचारा बाप। अरे तो ढंग तै देख देंदा, हैं? एक महीना में कर कर रिश्ता अर अपणा रांद काट दी छोरी की, आच्छी पढ़ै थी, लिखै थी, अपणे पायां पै खड़ी हो जा, अर कर दी जिंदगी बर्बाद, आप तो मर गया, म्हारी जान फांसी में घाल गया वो। इब बोल्यां तै के हो सै, बाबू के सुणै है उरै? उसका फोन फान आवै कोनी डिम्पल भी? कोनी आंदा उसका फोन फान भाई, अर थम भी ना मिलाइयो, कदे मिलाओ और गाली गलौज करेगा, उन्नै के शर्म आवै सै? भाई कर रख्या फोन उसकै धोरै, या छोरी पढ़ेगी। कोई बात कोनी, पढ़ लेगी तो दाम फार्म भर राखे, आगे भी पढ़ण लाग रही है, नौकरी की तान लाग जाएगी। हाँ, वो कल ना करी, किते लाग जाएगी तो जरूरत कोनी बेवड़े की, अपणा कमावेगी अर खावेगी। देख, मैं तेरे तै पूछूं हूँ साफ साफ, तू भी बता दे, के चाहवै है तू? मैं तो पढ़णा चाहूँ हूँ। काल नै तू भी न्यू कह देगा, अक तेरा खर्चा भार्या हो रहा है, फेर मैं के करूँगी, बीच में पढ़ाई छोड़ दूँगी? ना बेबे, तेरे पढ़ने की इच्छा ना, तू पढ़, खर्च लगाणा मेरो काम है, ठीक है? इस बात की टेंशन ना ले बिल्कुल भी तू। बेरा ना भाई, ब्याह पाछै छोरी का कोई ना होंदा, कदे तू भी बदल जा। होंदा क्यां तै कोनी, बावळे आली बात क्यां तै करै सै? तेरी माँ जीण लाग री बे, तेरा भाई बैठा, यो नाटै सै तन्नै, उल्टी बात करै। तू न्यू बता, ये भाभी सै, आ रही है इस घर में, उसके भी खर्चे हैं, कह देगी, मेरा खर्चा ठाओगा कि इसका खर्चा ठाओगा? वो मैं आप सुलट लूंगा डिम्पल, इस बात की टेंशन तू ना ले, ठीक सै? ठीक सै भाई। कितनो खर्चो लागे, कितनो पढ़ाई पे खर्चो लागे, तू मन्नै बताइए, माँ नै बताइए। और वा टेंशन कोनी, कौन के कहेगो, कौन ना कहेगो। अरे वो कुआं में पड़न दे उसनै, दारू पी पी कै जमा छक लेगा ना, उसका जी करेगा तो आ जाएगा, अर ना जी करेगा तो ना सही। हर चीज का कोई टेम हो माँ, वो ना छकै दारू पी पी के, अर ऊँ भी शरीर तो खराब कर ही लिया, के भरोसा। हांडै नाश करदा। भाई माँ, उसनै समझा के देख लेंगा, समझेगो ठीक सै, नहीं डिम्पल नै और कड़ै ब्याह देंगा। कै महीने हो गए छोरी नै घरां बैठी नै, जब लगे ना समझा, इब के समझेगा भाई वो? इब इसकी देख ले नई बात, और कितै ब्याह देगा यो, एक नै पार बसा दी, इसा ए दूसरा लिकड़्या तो फेर तीसरा का ब्याह होगा। तो बेबे, या बात तो ठीक है, लेकिन उस दारूखोरे का नशो इतनो करे, के करे उसके भेज की? फिर उसका करणा के हमनै? ना तो दूसरी जगह जांदी या छोरी, नाटण लाग री, अर ना वो आवै लेण नै। माँ। तो भाई इसनै पढ़ लेण दे, इसकी टेंशन दूर कर द्यो थम। पढ़ाई की तो किमे कम है कोनी माँ, पढ़ाई तो भाई ठीक सै, पहले मैं पढ़ ल्यूँ, जब मेरे समझ में आओगी तो ब्याह की पाछा देखांगे, इब जिक्रा ना करो थम इस बात का। कोई बात कोनी बेबे, तू पढ़ लिख के इब कामयाब हो, ठीक सै, आगे की आगे देखांगा। ठीक सै। ले माँ, और किमे काम कर लूँ थोड़ा बहुत घर का। ठीक है माँ, मैं भी खेत कानी जा आऊँ एक बार। जा आ बेटा, जा आ, भाज कै नै संभाल ले उन्नै, खेतड़ियां नै खा जाएंगे डांगर। जी दुखी पाए जा छोरी कै नै देख देख के, के करां, कड़ै डूब के मरां। ले, इसमें कपड़ो भी कोनी, आज चाबी मैं ही छोड़ राखी है। खेत में जाके आवां, हाथ तै के साफ थोड़ी होवे, कपड़े देख के जाना पड़ेगा भीतर तै। के बरड़ाटे ठा राखे सै? के बरड़ाऊं? इसमें बीच में कपड़ा टांग दिया मोटरसाइकिल साफ करने खातिर। तो? तो के, पावै ही कोनी। पावै कोनी? मन्नै कोई चाबी भीतर छोड़ी है काढ की, इसकै मांह ही पड़ी है। सारे काम मैं कर लूं के? या बाइक मैं कोनी चलांदी, थाम ही चलाओ सो। अच्छा, तेरे काम में कोनी आवे ना? गेल नै बैठ के जाओ जिदे। गेल नै बैठ के जाऊं तो और किसी आली गाड़ी में चली जाऊं के बाइक पे जाऊं, मन्नै बता दे ल्या। 24 घंटे हल कर दी मैं तो। तो काम की बात भी कर लेगी, ठीक सै। काम की बात कर राखी सै, न्यू कहूं थी, वा बाला ताई मिली थी। हाँ। Our new कह थी, खेती का जमाना सो रहा थारा, गई होगी वा खेत में। खेत में जाऊं तो माँ कन बैठे तो डिम्पल अर मैं। माँ तै बात के करो थे? माँ तो सारा दिन उरे रहो, फेर बात कर ले और माँ तै तो। माँ तै के बात करूं तो, मैं डिम्पल बैठ्या, 24 घंटे डिम्पल की टेंशन रहे मन्नै तो। हाँ स्याणा, सही बात है, उसकी भी टेंशन साची है। सारी बार पी पड़्या रहे वो, ढंग तै तो रंदा कोनी नै। अर जै सुथरी ढाल हो तो क्यां नै टेंशन करनी पड़े? Our new कहा करें, भाण बेटी का और कोई दुख ना होया करे, दुख ही यो है भाण बेटी का। बुरा मिल जा नै तो दुखी, अर आच्छा मिल जा तो सुखी ही सुखी है। और मैं तन्नै के कहण लाग रहा हूँ, अर रही बात पीण की, उसमें तो 70 है, 24 घंटा नशा में लाल रहे। हमने डिम्पल नै बूझी थी। न्यू बता, के नाम सै, फोन फान आया के बटेऊ का? हाँ, यही बताऊँ तो, ना तो उसका फोन आवे, ना वो बात करे। एक बात बता, फोन भी कोनी आवे, ले जाण के बारे में जमा ए कोनी सोच राखी के उसने? ले जाण के बारे में किमे जिक्र कोनी करे। अर डिम्पल भी न्यू कहे, भाई मैं कोनी जाऊँ। तो फिर मैं तो डिम्पल नै कही है, बेबे पढ़ाई में तू सहारा है, पढ़न लाग रही है, दम मेहनत कर, दम पढ़ाई कर, अक नौकरी मिल जाएगी ना, तो तेरे पायां पे खड़ी हो जाएगी, तन्नै के टेंशन है? सही बात सै। अर के बिगड़े अपनी छोरी का इब्बे? ना ले जाण दे, ना ले जाओ तो दाऊ पढ़ेगी, नौकरी लाग्या पाछे जमा ठाठ हो जाएंगे। Our new कहा करें, नौकरी लाग्या पाछे ना कब उतनी लैन लाग जाए रिश्ता आले की, कोई जरूरत ना है, आप ही भेज दे भी कोनी। के मैं नाट गयो? आड़े रह तू, कड़े कोनी जाणा मैं खुद ने। सही करया। ठीक है, एक बार समझा द्यांगा, मान गयो तो ठीक सै, नहीं वो आपके आप ही आपणे। अरे मैं तो न्यू कहूँ, के समझाणा लागे था, पढ़न दे नै, इस तरां आले सौ हांडे हैं। और डिम्पल कहेगी ना, न्यू आप ही कर ल्यांगा। ये उसकी पढ़ने की इच्छा है ना, तो उसने पढ़ावांगा आप ही। पढ़ने की इच्छा तो घणी ही सै, और पढ़ाई में तो मन भी सै उसका, दिमाग भी खूब चाल रहा सै। फार्म फुर्म लगवा दियो, फार्म भी घणे लिकड़ रहे सै। और नौकरी भी लाग जाएगी। लाग जाएगी। पूरी आस इस बात पे। सही बात सै। क्यों पढ़ाई में उसका नंबर तो देखे ना, तो बहुत बढ़िया बढ़िया नंबर आ रहे हैं हर क्लास में, 10वीं में के, 12वीं में के। ठीक है, छोरी पढ़ के लाग जाएगी, तो अपने भी धर्म ही होगा, कौन इनसे भाई भाभी पढ़ाए ही, कितनी आत्मा आशीष करेगी उसकी। बहुत बढ़िया बात है या तो। और मैं तो न्यू कहूँ, इसा भाई तो सबका हो, थारी इतनी बढ़िया सोच है भाण के बारे में। Our new कहा करें, लाग्या पाछा आपके पायां पर खड़ी हो जाएगी, फिर तो अपनी जरूरत भी को रहेगी ना, को भाई की जरूरत ना, को भाभी की, आपके पायां पर खड़े हो पाछा सौ सांस आवे सै। बस मेरी भी यह इच्छा है, अब भाणे तो ना किस्मत है भाई ने मिले। सही बात है। मैं खेत में जा आऊँ। जा आओ, वा ताई बाला न्यू कह थी, मैं खेत में जाके आई थी, खेती का जमा नाश हो रहा है। ठीक, ठीक, मैं जा आऊँ एक बार। जा आओ, संभाल लिया करो उस खेत ने भी। और चाहे थमने तो दो ढंग जाणा हो, इस टर्री बिना कोन जाओ थम तो कित्ते भी। तू जावे कदे? बस स्टैंड पर जाणा हो तो ले आइए मोटरसाइकिल काढ के एक बार। तो वो गांव जाऊं ना, जित जाऊं हूं मैं तो इसके ऊपर ही। और थम तो चाहे कित्ते जाके आणा हो, इसने ठाई जहां जाओ। ठीक, ठीक। पाणी में कोन चालदी या, तेल में चाले सै। घर को काम भी कर ले किमे, 24 घंटे नहीं माथे मारी जाए। हाँ, माथा भी मैं मारूं सूं। अच्छी मेंटल पल्ले पड़ी है। बुहारी तासला देख कड़ै छोड़ राखे हैं। इननै न्यू ए कोनी बेरा, इनके ठिकाणे कड़ै हों हैं, हैं? ठीक सै, ना जाओगी तो आधा काम का सारा लागेगा। सारा दिन एकली लागी रहूँ काम का। इस धंधा कर करके ना मैं तो है ना जमा थक ली। घर का धंधा ही घणा हो रहा है, किते डांगर आला और खेत आला और घर आला, सारा मन्ने ही बालना पड़े है। किमे तो काम का सारा लगवावेगी। अर मैं तो न्यू सोचूं हूँ, ठीक सै, कोई दिन ना ले जाओ तो बढ़िया सै। नरा डंगा घेर दे। ओहो, कसूती गर्मी होगी भाई माँ। कड़ जा रही थी ये? ए माँ, बिटोड़ा में तो आई हूँ, गोश्ते ले आई हूँ, और उसका दूध कानी चांच लगा के आई हूँ। डिम्पल किन्ने गई? डिम्पल तो पढ़ण लाग रही सै, इतना टाइम लगाया करे सै घेर में। आए माँ, टेम कड़े लगाया है, दूध कानी चांच भी लगाई है, पाछे चाट के नीचे भी आंच लगाई है। वो जमा बूझी पड़ी थी। 12 बज गए, भूख लाग रही मने, दो टीकड़े छेत का दे दे, दवाई ले लूंगी मैं वा। आ माँ, रोटी तो डिम्पल ने कह दे और बना दे री इतने, मैं आई इतने। तेरे दिमाग में कीड़ा सै, पढ़न लाग रही छोरी, पढ़ लेण दे। अक वा काम करण खातर आ रही हड़े? ना माँ, मैं नू थोड़ी ना कहूँ हूँ काम करण खातर आ रही है। फिर नू भी देख ले रे, देखिए कोड दोफारा हो गया, कसूती गर्मी होगी, मेरे पै तो चूल्हा के आगे को पड़्या जा नै। तो मैं पो ल्यूँ भी रोटी? ना, पोन तो मैं गी, फिर मैं उड़े तै घेर में तै करके आई, इतना करवा लेंदी थोड़ा बहुत किमे काम। बेबे, छोरी के ऊपर मुंह ना धोवे, वा काम कोनी करके दे, वा तो पढ़ेगी, पढ़ लेण दे उसने। और किमे काम करवाणा ना तो मन्ने बता दे, मैं कर दूंगी, तेरे पे जोर पड़ रहा तो। माँ, मैं के तामने न्यू कहूँ के तामी कर दो, तामी तो उई जोर में आओ हो। मैं तो दो रोटियां की कही है, अर इसी तो अपणा घणी भी ना घालणी होंदी ने। तू यार लप लप जबान न मारण लाग रही, इतनी बार में टीकड़े क्यों न छेत दे, मेरा गेले एड़े मारे तू। हैं? ठीक सै, मन्ने तो छेतणे हैं माँ। छेतणे सै। गर्मी इतनी हो रही है। टूटे पड़े हमारे तो पहले। देखी कोनी सी। न्यू सोचूं थी, कोई देर न जाके पड़ी है खाट में। इसी क्या में टूट गई बेबे, गोसे तो ले आई सै। ए माँ, गोसे गोसे कोन ल्याई ना, वो पाथ की भी आई सूं उन्ने, अर ना उथल की भी आई सूं। ना बेबे, जमा टूट रहे हैं थारे तो। हम भी लुगाई थी, सारा दिन खेता का भी कर दे, डांगरा का भी कर दे, और घर का भी कर दे, और फिर मार भी खांदे। माँ, गोष्टे भी उथल के आई हूँ और पाथ की भी आई हूँ, काम यो ही कोन था मने। चाले करगी बेबे, इसे के पड़ फोड़ का इसे तू घेर में, हम भी काम करया कर दे, सारा तो खेत का कर दे, फिर डांगरा का कर दे, और घर का कर दे, और फिर आंदे मनमाना मारे पकड़ के चुटली दीवार में दे के। माँ, उस टाइम पै काकी ताई और न सारी सीर में थी, और सारी मिलजुल के कर लिया कर दी, थम एकले ना करया कर दे। हाँ, काकी ताई तो ईंट मारया कर दी, बहस और करया कर दी म्हारे गेले। सुनगी? वे न्यू कहे, अक हम ही काम करया कर दे, तेरी सासू तो ऑर्डर चलाया कर दी, और थम ही न्यू कही ईंट मारया कर दी, बेरा है कोनी भाई माँ थारा तो। कितनी फली फोड़ के दी उन्ना, मेरा जी नहीं बुझे बेरा सै, ई मड़ा सांस मिल्या सै, यो थम को लेण देओ ना। हम ही कौन सा सांस अटकावां हम, हमने सांस कोनी आवे इसी गर्मी में, मैं तो रोटी पाऊं सूं। ना क्या न पोवे, और मार लेड़े का दा, के मैं रह रही हो तो बड़ा से। डिम्पल। हाँ, के करे है? किमे ना, मैं तो पढ़ूं थी, पेपर है ना मेरा। अच्छा, न्यू कहूं थी, आटा गूंद के आई हूँ, दो चार एक रोटी बना ले ने। आए भाभी, ये टेम होता तो मैं बना देती, मैं खाली थोड़ा बहुत पढ़ लूँ सूं। रात ने तो लाइट रहती कोनी गाम में, तने बेरा है। ज्यां तै कहूँ थी तू बना ले, सांझ ने मैं बना दूंगी। मन्ने तो बनाणी है पाछे। न्यू देख लिया करो किमे थम भी, अक भाभी काम के लाग रही, थोड़ा बहुत काम थम भी संगवा लिया करो। तो तने पहले बतानी चाहिए थी ना, इब आके बतावे तू, गई जद बता देती, मैं बना देती रोटी। एक बात बता डिम्पल, सारे काम कह कह के करवाणा पड़या करें के? ए भाभी, मन्ने के बेरा, माँ कोडाणे रोटी खा है, कोडाणे थम खाओ हो, कह देती तो मैं बना देती। डिम्पल, थम इसे घर में तै जा रहे हो, ब्याहे तो थम ईब सो, घणे दिन कोनी होए हने, ओड कोड आड़े होए, थमने न्यू बेरा है, अक माँ कै टेम रोटी खावे है और किस टेम खाया करे, किस टेम नहीं खाया करे, थमने कोन बेरा इस बात का। ठीक सै भाभी, ले ना मानने तो ले मैं बना दी, मैं तो न्यू कहूँ थी थोड़ा पढ़ लियूँ, थोड़ी देर तैयारी हो जाए पेपर की। मैं तो काम करके आई हूँ जान का इब, और आटा तो गूंद आई, और वो माँ बरड़ाटे ठाण लाग रही है। पहली ये न्यू कहा थी, छोरी ने नहीं कह दे काम की, देख रोटी बनाओ ने तो ऐसे ही जाके ने और बना के धर आइए, और उल्टी उरे आ जाइए। कदे माँ आगे न्यू कहे, अक मेरी भाभी ने रोटियां की कही है, काम करण की कवे सै मेरे तई, इसने तो छोड़ दे, पाछ पढ़ लिए। ठीक सै, मैं बना दूँ रोटी। मेरे तो हो रहा सर में दर्द, मैं तो कोई देर आराम करूंगी। तो दवाई ले लेती, सर में दर्द हो रहा है तो। दवाई भी ले ली, दवाई तो जिद लागे ना आराम करूं। ये माँ तो बरड़ाटे कर दी कोन डटे ने। ठीक सै, चाह बनाऊं के तेरे खातर? ना, चाह कोनी, रोटी ही बना दे माँ खातर, वा फेर रुक्के मारेगी। ठीक सै, बनाऊं। पाणी तो धर जा उरै। ले। आप खातर तो धरी राख दो रै, ठा के ले जा बोतल नै भी, बना लेगी रोटी। ठीक सै, या बना देगी अर मैं माँ नै घाल के दे आऊंगी, बेरा भी ना लागेगा नै। के काम आवैगी, सारा दिन इस किताब नै ठाई बैठी रहवै सै। बटेऊ ना ले जांदा, आड़ै छाती फूकण लाग री, काम तो करवा ही सकै सै। सो जा मंजू, कोई देर इतनै रोटी बना ले सै। हाँ ए। हाँ माँ। तू बनावै रोटी? वो बहू तै कही थी मन्नै रोटी की, तू लगा दी काम कै उसनै। ए माँ, फिर के होगी, मन्नै बना दी तो। तो तू पढ़न लाग रही थी, उसकै सुहाण कोन्या हुई के? हैं? मन्नै ए कह देंदी, मैं बना ल्यूं। अरे। इब पढ़ लूंगी, न्यू बोली मेरी आसंग कोनी, सिर दुखै, ज्यां तै मन्नै बना दी। किते आड़ै कोनी पाट रहा उसका, कामचोर सै, काम करण की मारी बहाने ले राखै है। ए माँ, काम तो करै सै वा भी, न्यू कहै घेर में तै आई सूं, गर्मी हो रही सै, थक गई। घेर में बड़ी वा बुलावै थी, गोसे घाल के ल्याणे थे और दो चौथ पाथ कै आणे थे वो। तो इब तो सारी बना दी मन्नै, क्यों दुखी करै है उसनै? बस ये दो रोटी रह रही, ये बना दूं हूँ। मैं बनाऊंगी उसनै, ठीक, जाण तो दे मन्नै, छोरी लगाई सै काम कै उसनै। ए माँ, रहण दे, क्यों कलेश करै सै? कलेश के, काम करै सै या। सुत्ती सै, सो लेण दे थोड़ी देर उसनै भी। सुत्ती सै, मैं सुआऊंगी उसनै, डट जा, जाण दे मन्नै। माँ। मेरी शौक आली दो बात उसतै। माँ, कलेश नहीं करया करै। दे महाराणी के तावली सोगी पर्दा ताण के। ए, खड़ी हो। माँ, डट जा ना। तू चुप रह। पहले भी कही थी तेरे ती। आए, या छोरी पढ़ै थी, तेरै सुहाण कोन्या, या काम कै लगा दी तन्नै। क्यां का बेशरमपणा पकड़ राख्या तन्नै? तो माँ, मन्नै के काम कै लगाई है? और मन्नै लगा दिया रोटी पोण नै। रोटी पोण की तो इसे नै कही थी या कि भाभी तू आराम कर ले, सिर में दर्द है, मैं बना लूंगी रोटी। भाभी, क्यों झूठ बोलै है? मन्नै कद कही थी न्यू, अक तू सो जा, मैं रोटी बना दूंगी? मेरे तो पेपर आ रहे, मन्नै तो पढ़ना था। देख कितनी झूठ बोलै है या। आए, या सारी झूठ बोलनी तेरे किस्मत में लिख दी के? क्यूकर ऊपर तली मुंह ना करै सही पे? मैं के झूठ बोलूं माँ, झूठ तो या बोलै है। देख भाभी, काम करवाणा हो ना तो मैं नाटूं कोनी, फिर झूठ ना बोल्या कर तू। मैं के झूठ बोली हूँ? झूठ तो या बोलै है। अर या तो फोन देखण लाग रही थी, मन्नै सोची ठाली बैठी है, अर चून सुणे आई थी, मखा ले दो एक रोटी बना लेगी। खुद नै कही थी मैं पो ल्यूंगी भाभी, तू लेट जा। तो भाभी, फोन में तो मैं देख के काम करण लाग रही थी, पेपर की तैयारी करूँ थी, सवाल देखूँ थी उसमें। उसकी सुहाण थोड़ी है इसकै, या तो न्यू सोचै है फोन नै देखण लाग रही, काम कै लगा दूं। के बात है, नौकरानी है या तेरी? भाभी तेरे भी होंगी, तू जावै जब तेरे पै काम करवाया करैं के वो? तो भाभी मेरे नै तो थोड़ा बहुत काम करवाऊं हूँ, ठाली बैठ के ना खाऊं ना उड़ै। हाँ, बेरा ठगणी, आड़ै काम ना करके देंदी, तू उड़ै के न्याल कर दी होगी। ए माँ, रहण दे, क्यों कलेश करै, पड़ोसी तमाशा देखेंगे। मेरी बात सुन। रहण दे, मन्नै न्यू कही थी, अक ना देख, माँ नै ना कहिए, कलेश हो जाएगी। अच्छा, माँ नै बेरा नहीं लगना चाहिए, जो करतूत तू करै सै, छोरी नै काम कै लगाए राखे। माँ, करतूत के करूँ था मैं, या बताओ पहली। फिर सही कहूँ, काम तू क्यों कोनी करै, छोरी नै करवावै तू। मेरे सिर में दर्द था अर मन्नै रोटियां की कही थी, दो रोटी पुआई हैं, किमे पहाड़ कोनी तुड़वाया ना इसे थम छो म्हारे। तो या कोनी पोवै, अपणा काम खुद करया कर। क्यों कोनी पोवै? बाहूं पोवैगी, खाणी होंगी तो। पुआ लिए ना देखा, मैं खुआऊं गुलगुले तन्नै तार के, ताजा ताजा। ए माँ, डट जा ना तू। अर भाभी सुन, काम मैं कर लूंगी, थोड़े दिन रुक जा, मेरे पेपर हो जाएं, फिर सारा काम कर दिया करूंगी। तू पेपरां की तैयारी कर ले, आग लागण दे इस काम कै, आप कर लेगी, जरूरत होगी तो इसनै, ना कोई जरूरत नहीं है काम कै हाथ लाण की। मन्नै के जरूरत सै एकली नै? तेरा बाप आ रहा है उरै आड़ै, अक उनकी नौकर लाग रहे हम। मेरा बाप क्यों आवै? क्या तेरा, मेरे बाप ती जाण की जरूरत कोनी है माँ, ठीक सै ना? दहेज में ले आंदी तेरे बाप पै। क्यों ले आऊं मैं? नौकरानी। हम ही लाए थे, दादी का गेल भेज रखा है। तेरे की ढाल म्हारा जी दुखी ना पावै, नणदां नै देख के। नणदां नै देख के भी जी दुखी मेरा पावै सै। हम किसे कै जा जा के कोनी बैठां न्यू। या किसकै बैठगी? बैठी रहूं रै। फिर पीर सै इसका। पीर सै तो फिर भी हिसाब सरका करा, हम तो एक दिन जावां, दूसरा दिन आ जावां उल्टी। मेरा बेटा भला मिल रहा तने, जै इसा मिल जा ना, तेरा मारा उठदी कर बैठदी का ठोकरे, बेरा लाग जा तने। हाँ। चाल ए, ओ ले कने, और काम का हाथ लगाने की कोई जरूरत नहीं, कापी ठा ले। हाँ। तू इबका काम करवाइए छोरी पे, मैं बनाऊं तने, ठीक है। चल, जाने बेरा नहीं कितना काम करे सै। आंदी साथ उरे सुत्ती ने न्यारी जगह सै। जमा भी नहीं करदी मैं भी। आप कापी खा ले। मैं भी या सोई उल्टी। मैं देखूंगी। दिमाग खराब कर रखा है। एक तो छाती फूकण लाग रही है, काम धंधा का हाथ कोन लगाओ ने। माँ ने न्यारी ल्यावा सिखा सिखा के ने। Our new न्यारी कवा है, थारा भी तो भाभी होंगी। आमी नू चाचा की कोन बैठा ने, 6-6 महीने। दिमाग खराब कर रखा सै। माँ, तू बैठ जा, ले मैं रोटी घाल ल्याऊँ तेरी खातर। ए, खा रखे हैं गुलगुले, बैठ तू अड़े। मरगी भूख मेरी तो, खुआ दिए इसने। फिर क्यों कलेश करे थी तू? तन्ने बेरा जद वा न्यू बोले है। हाय, उसने कहूँ नहीं। तो कह्योड़ी माने तो कोनी। मान तो जागी या, वो छोरे ते ही बता दी ना मने, मान जाएगी या। हाँ, इसके तो देवते भी मानेंगे। उस तो और बता दे तू, वो और छो में हो जाएगा फिर उस पे। होण दे फिर, आपन ही बेरा लाग जाएगा। मेरी बात सुन बेटी। या तो चंडाली तो नाड़ा जीण कोन दी, क्यों रोज का लठ बाजेगा, इन्हें पकड़ रखी है जिद। अर तू बटेऊ धोरै फोन कर ले अर चली जा तेरे सासरे, अपना दुखी सुखी पाके उड़े टाइम पास कर लिए बेटी। माँ, उड़े सुख पा जाऊंगी के मैं, हैं? वो तो कती कोन टिकण दे मने, सुख तो पाणी ही कोन पीण दे वो तो। इसा नरभाग है, अर तने सारा बेरा, फिर भी न्यू कह मैं चली जाऊं तो। ये तो मैं इब कौन सा कुएं में डूब के मरूं? आड़े या कोन टिकण दे, उड़ो बेटोड़ा कोन टिकण दे, कड़े जाऊं लिकड़ के तने लेकर ना मैं। तो तू क्यों कुआं में पड़े, मन्ने धक्का दिया, रांद कट जाएगी, तेरा भी पीछा छूट जाएगा और मेरा भी कलेश कट जाएगा। न्यू क्यूकर दिया हूँ धक्का तने? तो और के करां, उठे तो मैं ना जाऊं उसके तो। कह बे कह ली, एक का बात ना पकड़े रखेगी, कर ले फोन, कर ले फोन। तो मेरा तो किम्मे समझ में ना आंदी, और कड़े काढूं तने? अर पढ़ाई ऊं चालण लाग रही तेरी, इसने तो बेशरम मने शर्म नहीं आंदी। अक छोरी के पेपर आ रहे सर पे, काम ना करवाऊं। इब रोज का तो कलेश भी कोनी बर्दाश्त हो। आई माँ। जब न्यू रहेगा तो छोरा का और ढूंढ उजड़ जाएगा। देख, एक बात सै मेरे दिमाग में, जे तेरे समझ में आवे तो। हाँ बोल, के बात सै? अपने गांव की भी घणी छोरी सै। हाँ। और कई छोरी इसी भी सै जो बाहर तै हॉस्टल में रहे हैं और अपनी पढ़ाई करे हैं। और नौकरी भी लाग गए हैं। जे तू भाई तै बात कर लेवे तो मैं भी हॉस्टल में रह के पढ़ सकूँ हूँ। उरे तो कलेश रहवेगा, या भाभी भी ऊई जी दुखी राखे मेरा नाम का। तू हाँ कहती हो तो यो काम तो हो सके है। बेटी, काम तो ठीक बतावा तू, रह लेगी हॉस्टल में, फिर उड़ो रुपये मांगा इतने, कड़े तै ल्याऊंगी मैं, मुंह पाड़ा सै वो तो पूरा। फिर वो दिन भाई कहण लाग रहा था, अक जितना खर्चा लागेगा मैं लगाऊंगा। खर्चा तो एक बार लगाना, पाछा जब नौकरी लाग गई तो और किसने दूंगी ले जाके, मेरा तो एक का भाई सै। ठीक सै बेटी, आण दे तेरा भाई ने, मैं करूंगी बात। जो ल्या देगा तो कितोड़े तो ठीक सै, ना किसे को गुट्ठा ला के ल्याऊंगी। तेरा तो काम करूंगी। अर या बात सही कह तू, हॉस्टल में ठीक रहेगी, इसते भी दूर हो जाएगी और काम ते भी पेंडा छूट जाएगा तेरा। रोज की मेरी भी चिक चिक बाजी ना रहेगी। काम की तो कोई दिक्कत सै ही कोनी, इब यो गाम का माहौल हो गया, लाइट रह कोनी आधी आना रात ने, ना रात ने के काम सै, पढ़न का काम है वो मैं कर सकूं, फिर लाइट भी तो ना रहंदी। के करां बेटी? सारी सुख सुविधा है। इस गाम ने देख कर न तो घणा जी दुखी हो रहा है। यो कल तेरी काकी भी न्यू कथी आई, छोरी जांदी कोन्या। मैं के करूं बेबे, पढ़ा है। मन्ने के न्यू कह रखी है कि बटेऊ ने मार पीट के काढ रखी है। ठीक सै, तो जब बात बन जाए ना हॉस्टल की, तो भी गाम में किसे ना बताइए, न्यू कह दिए भेज दी मन्ने तो सासरे। और न्यू ये कहनी पड़ेगी। अरे इस लपना की बेरा ना जबान डटेगी कोन डटे। तो इसके गैल ना पड़ी रहा कर, तने बेरा इसका दिमाग इसा है, गरम स्वभाव की सै। तो इसने बताऊं कोन्या मैं, अक हॉस्टल में छोड़ दी छोरी, तू भी जिक्रा ना करिए। मेरे तै तो बातें ना करती, के बूझेगी, के मैं बताऊंगी उसने। ये अच्छा। घणा छो में ना आवे, रोटी खा ले ना, बीपी लो हो जाएगा तेरा। ए होण दे, अच्छा मर जा तो कट जा रहा देख पास, छूटा अच्छा, पेंडा फिर मैं किसका लागूंगी, तू मर जाएगी तो? तेरी मारी ये हांडूं सूं भड़कदी। ले, न्यू बता मन्ने। हाँ। कद चाहिए रुपये तने, कद जागी हॉस्टल में? तू भाई तै बात तो कर ले पहले, जद वो कहेगा, छोड़ आओगा मन्ने। ठीक सै। मैं के एकली जाऊंगी, भाई देख आओगा अच्छे दाम, किसी जगह है, किसे बालक सै। आ जाण दे आज उसने, करूंगी बात। ठीक सै। हाँ। ले आऊं सूं रोटी घाल के। ये बेबे, रोटियां ना तो रहण दे, माड़ी चा की घुट बना दे, मेरे तो सिर पाटन लाग गया उसका गेला माथा मार मार के मेरा। ले ठीक सै, चा बना के ले आऊं। बना लिया। बता, ये छोरी का जीना हराम कर राख्या। कड़ै जा या? बेटी का तो कै पीर अर कै सासरा। माँ। हाँ, आ गया के? आ गया। कित गया था तू? ए माँ, मजदूरी करके आया हूँ। कटी नहीं है वा सरसम? कोनी कटी भी। दो तीन बंदा और करके आया हूँ मैं। कै एक दिन लागेंगे बेटा, वो तो कुड़ जाएगी जमा। भाई माँ, दो तीन दिन तो लाग जाएगा। मन्नै ले चाल न तू खेत में, उनकै धोरै खड़ी रहा करूंगी मैं। ये धोरै खड़े हुए बिना काम ना करके दे मजदूर। तो मैं जाण लाग रही रोज, उन्हां कन्नै खड़े रहूँ माँ। आगे मैं काम भी ढिल्लो करे भी। तो जब तक कहूँ हूँ, मालिक धोरै हो ना तो बढ़ जाया करे है। या तो सही माँ, उन्होंने आपके हिसाब तै करे काम तो। ठीक सै भाई, करवा लिए तेरा हिसाब तै। और मेरी बात सुन। हाँ माँ। या डिम्पल न्यू कह सै अक माँ, मन्नै हॉस्टल में छोड़ दे अर मैं उड़ै पढ़ ल्यूंगी। आड़ै तो भाई या तेरी बहू खसी राखै सै, ना पढ़ण देंदी छोरी नै। बहू खसिया करे? कल तो मैं राजी राजी बोले थी वा। कड़ै सोहणी ढाल रहवै सै। इब तू न्यू बता दे, वा छोरी पढ़ै, जब वा कापी खोस कै हाथ में तै धर दे अर काम कर ले, तो क्यूकर पार पड़ेगी बेटा? कापी खोस कै? हाँ, कापी खोस कै। अर तू रह गया भोला, समझ में आगी? अर या छोरी आड़ै रह रही है ना बेटा, तो इसनै उड़ै ए भेज दे हॉस्टल में। आड़ै ना तो या पढ़ण पावेगी अर टेंशन में और रहेगी। क्यों मेरा रोज लठ बाजेगा तेरी बहू कै गेल फेर छोरी खातर। माँ, ले चली जाएगी हॉस्टल में तो कोई बात कोनी। फिर मैं तो बात करी थी ना, जितनी बड़ी कोई बात कोनी, डिम्पल नै पढ़ाऊंगा, सुन डाले, दाम नौकरी लाग जाएगी। अरे इसी भली कोन्या तेरी बहू जितनी सोचै सै तू। ई छोरी गेल तो जमा न्यू खसी राखै सै, या तेरै ही आगै कोन्या बोलती। कोई बात कोनी माँ, हॉस्टल में भेज देंगे अपनी। किमे खर्चो लागे, कोई दिक्कत है बात कोनी, तन्नै बेरो ही है। खर्चा तो बेटा तन्नै बेरा सै, रुपये घणे चाहिएंगे। तो माँ तू क्यों टेंशन करने लग रही है, जिसमें रहे हो? फिर कद ल्या के देगा इबे? तड़के ल्या दूंगो, कद के? ठीक सै, मन्नै पीसे ल्या दिए अर जाकर नै इसका करवा आइए हॉस्टल में एडमिशन की। या बात मत लगी बताइए कि वो खसिया लगावै, किताब खोस ली। अरे हम तो न्यू ना बोलते बेटा, क्यों तेरा भी ढूंढ उजाड़या। या ना तो टाइम तै टीकड़े पो कै देंदी, अर काम करे सै ना, जमा ताण में आई रह सै, जणू म्हारा पछान कर रही सै। मैं करूँगा बात उसतै आज। तू कोनी करे बात, माँ नै सुणा सकै तू तो। तो सुनाऊँ के माँ, तो मन्नै आज बताई है। आज बताई है तो बेटा उसनै संभाल ले, अर उ छोरी नै छोड़ आ हॉस्टल में, खर्चा पाणी भर आइए उसका सारा, फीस फैस। तड़के छोड़ आऊंगो, पैसा ले आऊंगो, कोई दिक्कत कोनी। और उससे बात करूँ ना मैं, तो तुम्हें अगर बहुत राजी राजी बोले। हाँ ठीक सै, जा कर आइए बात, जा। ठीक सै, मैं रोटी खा ल्यूँ, और उससे बात करूँ मैं। हाँ, ठीक सै ना। अर ढंग तै बात करिए, कदे धक्के लाग जाए उसकै गेला माथा मारण नै, उसकै कोन्या सुहाणे। अच्छा। बिजली का भी बेरा नी के आग लागी। के बरड़ावै? के बरड़ाऊं हूँ, बैठे हाँ गर्मी में। अब माँ कन के सुन के आया हूँ? के सुना है? के कह दी डिम्पल नै तै? मन्नै के कह दिया डिम्पल तै ही? तो माँ कहण लगी, वो छोरी सारी खसिया रखै। बेरा नै, डिम्पल हो गया, ढोसी आला पहाड़ हो गया, कदे तो माँ शिकायत लेके आवै है, कदे उसका भाई शिकायत लेके आवै है। तो झूठी लेके आवैगे माँ शिकायत? तन्नै मैं के समझाई थी? छोरी पहली घणी दुखी है। तो मैं कौन सा दिन दुखी करूं उसनै? तो पहले तो कदे कोनी कही भाई, या बात है। किमे कह भी दिया होगा, बताओगे किमे? के कहा माँ? न्यू कह थी, किताब हाथ में तै खोस गी और काम की बता दी है, उसका तो न्यू कोई पेपर है। हले, इब और नई दो बात आगी। मन्नै कौन सा दिन किताब खोस ली? और बड़ी झूठ बोलेगी, कोई दुश्मनी है तेरे साथ उसनै? ना, माँ क्यां नै झूठ बोलै है? झूठ तो मैं बोलूँ हूँ, मैं हूँ झूठी, इस घर में सारे साच्चे हैं। एक बात बताऊँ के, तन्नै मुझे समझाई भी थी, छोरी का पेपर है, ढंग से किमे तैयारी कर लेगी तो बढ़िया नंबर आ जाएगा, नौकरी को जुगाड़ हो जाएगा। तेरे दिमाग में कोनी आवै के ये बात है? मेरे तो दिमाग में आ रही है, और मैं कौन सी पेपरां की टाल करवाऊँ? इस घर में रहोगी ना तो काम करना पड़ेगा। तो काम पहले भी तो तू करे करदी इसमें। तो मैं एकली क्यूकर कर ल्यूँ? इतने इतने जणा का काम मेरे पै तो एकली पै कोनी होना है। इतना जणा, कितना जणा हो गया? एक डिम्पल तो है। डिम्पल क्यों है? तेरी माँ कित जागी और थम कित जाओगे? पहली कोनी करे करदी म्हारो काम तू? घर घर का काम बनेगा के तो मेरे पै, अर के खेत का बनेगा, अर के डांगरां का बनेगा। ये तीन तीन जगह का काम मेरे पै कोनी संभाले जावैं नै। अर इस घर में न्यू भी तीन तीन जणी गड्डे सै, एक आधा काम संगवा भी सकै हैं। देख, गड्डे सै। तो कौन सा गलत बोलूँ हूँ? ठीक बोलूँ हूँ। इसे बोलण के लायक सै वे। हाँ, लायक है, पागल बेरो कोनी, दुखी है छोरी बढ़िया। भाई, क्यों लड़ै मेरी भाभी गेल? ओ हो हो। के लड़ूं? अरे कहूँ मैं, पढ़ाई खातर कहूँ और के कहूँ, सिर ना आवे, सुनाई कोनी किमे। फिर के हो गया, छो में बोलती तो, मेरी भी तो किमे लागती होगी। फिर तू क्यों ऊंचा ऊंचा बोले है? डिम्पल, इतनी मीठी चोपड़ी बात ना लगावे, यो सारा खुंड थमने बजवावड़ा है। एक तो मुंह संभाल की बात करे, के कर दियो ने? के कर दिया? और इस तै फालतू के कर रखी? कलेश करवा रखी घर में। अन करवा रखी है। भाई। ना, और कोई बाहर का आया है। चुप हो जा ने तू। या नू कोन माने डिम्पल है, या तेरी मेर लेण लग रही है, या तू इसके सिर चढ़न लग रही है, हैं? भाई, मैंने मेर तो लोग दिखा लेवा, मन्ने बेरा जिसी मेर लेवा उसी। चुप हो जा, फालतू ना बोला किमे, ठीक सै ना? ए भाभी, छो में ना, भाई ने तो मैं समझा दूंगी भाई। समझावे तो रोला ए कोनी होवे। देख, आगे जबान चढ़ा दिए सर पे। हाथ जोड़ू, चुप हो जा ना, तू सुन लेगा मेरी एक बार। देख भाई, वो भी मैं उरे बैठी हूँ, मेरे कर्म माड़े सै, पड़ोसी सुनेंगे तो नू कहेंगे, या तो कती निर्भाग है। किमे कोन के बेबे, पड़ोसी मैं हूँ ना। अर कर्म किसका माड़ा लग जाए, के तसल्ली इस चीज की। ठीक सै, इसने मैं ठीक मिल गयो, इसने बात आवे। तो ठीक रह, नहीं लड़ेगा तो तू तो इस बात का तो के बेरा, मैं ठीक हूँ कि तुम ठीक सो। हाँ, तेरे में तो कमी कोनी। अब बोला ना, मैं के कर दियो तेरो? ओ भाई, चुप हो जा ना, कितनी बार समझाऊं तने मैं? हाँ, बजवा दिया हुआ खुंड। अन खुंड बजवा दी, अन बजवा दी। भाई, मैं कुछ हाथ नहीं शर्म आवा तुम्हें? ये अपने घर की लक्ष्मी है, के करे तू? या लक्ष्मी देख ले। डिम्पल, सारे बिघन थारे बोड़े सही है। चुप, मैं बिल्कुल चुप हो जा तू। मैं नहीं कुछ, मान जा तू। या कोन माने डिम्पल न्यू। और तू मान रहा है, मैंने कितनी बार कह दी। बीच में समझा दी मैं इसने। आ चल, चल अपने, इसने आप समझ देख लूंगा मैं। आजा। और के देख लेगा? मैंने पूरे न हो ले तू। ठीक है, चल। डिम्पल, अच्छी बात कोनी है। अरे चुप हो जा तू, सुन। घर में अपने काम कर दे, तो मचवा दिया। नाम ना दे, ना कह इसमें, ठीक सै ना? चुप हो जी, आड़े की आड़े। ये सांस भी काट दिए तो। ठीक है। चल तू भीतर चल, मुंह कोन माने, चल। अच्छा, कलेश हो गया घर में, बेरा कोनी कद जागी चाल के नहीं आ। म्हारा तो अच्छा था सुथरी ढाला हंसदा खेलदा घर था, करवा दिया बिघन। नितिन। हाँ भाई। क्या हाल है भाई? बढ़िया है। किन जा के आवे? मैं तो एक बार दुकान पर जाके आऊँ यार भाई। एक काम करिए यार, मैं जाऊँ खेत में मजदूर लेके। हाँ। ठीक सै, और तू अपना मोटरसाइकिल लेके और रोटी पुगा के आइए भाई। खेत में? हाँ। ठीक है भाई। करिए इतनी मदद, ठीक सै ना? ठीक है, ठीक है भाई। मैं मजदूर लेके जाऊँ। ठीक। जल्दी आइए रे। हाँ, आ जाऊँ, जल्दी आऊँ भाई। इबे। इबे, ले। ओए, बुड्ढी के कलेजा में ठंडक तरा है। हाय भाभी, के हो गया? क्यों छो मारी है? छो महीना होंगे, छितवा दी होंगी। आज तो पहली तो कदे ना मारी इसने। तो मैं तो नाटू थी, बेरा ना भाई नै घणा छो आ गया। तू इतनी फालतू क्यों बोल रही थी भाई का आगे? बेरा है, तेरी जीभ तक नाटा थी कि हम रह थी। हूँ तो नाटा थी, और तेरे इशारे जड़ चल रहे थे नोड़ बेरा हमने। किसी बात करे भाभी, मैं मेरा भाई ते इशारा में क्यों बात करूंगी? मैं तो तेरे स्यामी बोलूं थी, अक भाई डट जा, मत ना मारे। नुए बोल थी, मेरा आगे बोल थी, मन्ने बेरा आज इसी चालबाज सै तू। भाभी देख, मैं न्यू कहूँ, घर में कलेश नहीं करया करे। न्यू कहा करे, जिस घर में कलेश हो ना, उड़े बरकत ना होया करे। तो फिर क्यों करवाओ कलेश? चाल जा क्यों ना, आड़े के करण खातर पड़ी सै उरे? तो भाभी, मैं कित चली जाऊँ, न्यू बता, मन्ने कित ठोड़ है? ढूंढ कोनी कितरा है, ठोड़ कोनी। तो थमने बेरा ए है, किसा सै वो, दारू पीवे है, मारपीट करे है मेरे गेल। फिर मैं के करूं? मारपीट तो आज मेरे भी मारे, लिकड़ जाऊं मैं घर तै। भाभी देख, छो में मार दिए भाई ने, ना मेरा भाई में कोई कमी कोन्या, और वो तो कमी का भरया पड़ा है। के बेरा वो कमी का भरया पड़ा है, के तू कमी की भरी पड़ी है? मन्ने तो तेरे में लागे कमी, के बेरा का कमी करके आ रही है तू आड़े? आए भाभी, थारे बिना और सै कौन मेरा? मेरा भाई का घर नहीं आऊंगी तो कित जाऊंगी मैं? म्हारा बा में कुआ झोड़ा देख ले, फिर आड़े क्या हाथ म्हारा कलेश करवाओ सै? ठीक सै, आगे तो मैं किमे कहूँ कोनी, बस तू चुप रहिए, तने बेरा ना भाई छोला है। घणे दिन हो गए मन्ने सबर कर देनी, इब सबर ना करूँ, पकड़िया ठाड़ तै और लिकड़ आड़े तै। देख के बात है, क्यों क्यां तै धक्के मारा छोरी के? दाव मारूं धक्के। तेरा आगे का खा या? इसी छोरी ना आया आगे का खाने ने। के कर दिया ऐसा इसने? इसने तो मेरे हाड़ तोड़वा दिया इबे। माँ, बेरा ना भाभी का के बहम हो रहा सै, खुदे ऊंची बोल थी भाई का स्यामी, भाई ने एक दो थप्पड़ मार दी, न्यू कह सै तन्ने पिटवा दी मैं। तेरी जबान का थप्पड़ दिखा, देर लागे जी, तन्ने किसा दर्द उठेगा? छोरी का थप्पड़ लागे जी, सबने दर्द उठेगा। तोड़ दूंगी हाथा ने। हाथ मेरा भी सै, मैं भी तोड़ जानू सूं, ठीक सै। कदे कोन तोड़े, तेरे करतूता के कारण पिटे सै तू। तेरी जबान तै कंट्रोल में रह कोनी, लपना की। करतूत नै के कर दिया? घर तै गेरूं सूं। इसने के कर दिया जो तू इसने न्यू कह रहण जोगी कोन्या? करण नै के कर गी इस तै फालतू? रहण जोगी और तो आपस सासरा में रह रिया। ए निरभाग, देख ले तू, इसमें दुख पड़ रहा सै, अगला कोन्या ढंग का। तो म्हारे घर में क्यों दुख गेरया, दुख पड़ रहा तो? तेरा कितने नहीं गोली मारता वो? कौन कोनी मारा गोली? इन्हें तो ये पिटवा दी मैं, मिनट लागी इसने तो। फिर इसने सिखाया है वो। और किसने सिखाया? तन्ने के कमी करी होगी? के कमी करी सै मन्ने? आज तो पहली तो कदे कमी ना करी मन्ने। भाभी, हाथ जुड़ा ले तू, मैं चली जांगी, कलेश ना करे तू मेरे तो लिकड़ फिर यार, के धक्के खाणा नै पड़ी सै। अरे चली जागी, क्या था इसकी माँ जीवा सही बा, बाप ए मरया सै, तेरे बरगी का भरोसा कोनी आ। तो इसने लेके और कड़े चाल जा तै, और मैं भी ना रहण दूं। कड़े चाल जाऊं? मेरा बाप से कड़े जा। मेरा ढूंढ सही और मेहनत करके बना रखा है। मेरा है यो, थारा था जित था। हाँ, मेरा नाम सही हो, और मैं चाहूँ ना तो 1 मिनट में तन्ने धक्के मार के काढ सकूं। अच्छा, मेरा धक्के मारेगी? मैं देखूंगी तमने धक्के मारने, काढ के दिखा तू धक्के मार के ना। तो तू ढंग तै रह ले ना। ढंग तै तामी क्यों रहंदी ना? ए माँ, मेरे कर्म माड़े सै, तम क्यों कलेश करो सो? मैं लिकड़ जाऊं। लिकड़ फिर, आड़े के धक्के खाणा नै पड़ी सै, लिकड़। जा। कड़े जागी वा? आड़े किसी रोटी है, आड़े तो लठ बाज रहे हैं। राकेश ने बता। मेरे भाਵੇਂ कड़े जा चाहे, मेरे क्यों सिर पर नाचो थामी माँ बेटी? कितना नाचदी तेरे सिर पे वा, समझ में आई? और वा तो बेचारी तेरे बड़ का भी राजी ना थी। फिर क्या अंतर बड़ी है? वो कोनी निकम्मा काम का। हाँ, कोनी निकम्मा काम का। के तौली जा। धक्के मारे छोरी का। चल जा तै। काढेगी मेरा धक्के मार के, वो तो टेम बताओगा। धक्के मार के तू काढेगी कि मैं काढूंगी थमने? आई सै उरे, धक्के मेरा मारेगी रे। आज मेरा बाबू है ना, तो मन्ने इस घर तै धक्के ना लग गए। तैयार खड़ा पावे। बेटी, तन्ने क्या की जरूरत सै, मन्ने बता। डिम्पल, आड़े क्यों बैठ गई तू? ठीक सूं माँ, तू क्यों आ गई उरे? तो तू क्या खातर रोण लाग रही है? तेरी माँ सै ना? हाँ? माँ तो माँ सै, अर वा भाभी सै। अर तू ही तो कह थी ना, उस दिन के कह थी, अगर ब्याह होया पाछे छोरी का घर सासरा होया करे। तू ठीक कह थी। आज मन्ने बेरा पाट गया, मेरा वो एक घर सै, लेकिन वो भी मेरा घर कोनी। क्यों? उड़े ते भी मेरे धक्के लाग लिए। तो लुगाई का धरती पर कोई घर कोनी, जब अपणा पायां पर ना खड़ी हो तो। बेटी, तू अपणा आप नै क्यों कोसण लाग रही है? तो माँ, किसने कोसूं? ब्याह होती तो मेरा बाबू छोड़ के चला गया। फिर सोची ले कोई ना, नया घर मिला है, नए घर के परिवार के मिले सै, मेरी जिंदगी संवर जाएगी। उठे गई तो जिसके पल्ले लाई उसने मेरे तै कोई मतलब ही कोनी। अर एक मेरा भाई सै, इब नू बता मैं उसका कानी भी ना देखूं के? चाहे उसका घर उजड़ गया तो माँ, मैं कित्ते जोगी ना रहूंगी। ना बेटी, तू चिंता ना करे, हो जाएगा ठंडा दिमाग इसका भी। ना माँ, इब किमे ठीक ना हो। मैं तन्ने ठीक कहूँ, मन्ने तू उरे तै जाण दे। आगे भगवान की मर्जी, जो मेरे कर्मां में होगा ना, मैं भुगत लूंगी। ना बेटी, तू एक काम कर, आपां माँ बेटी दोनों न्यारी रह लेंगे। अर तन्ने पढ़ना है ना तो तू पढ़ लिए, घर का काम मैं अपना आप कर लूंगी, मन्ने कोई जरूरत कोना काम करने की। और फिर ते तेरी भाभी राजी ना बोले ना, तो बेटी इसके धोरे रहने का कोई फायदा कोनी। माँ, ये तेरा भी तो घर है, तू कित जाएगी, तू कित ठोकर खागी मेरे गेल गेल। तू रह आराम से, देख तेरे तो बेटा भी सै ना। इसे बेटा के, के आग लगाऊंगी मैं, जो मेरी बेटी राजी ना रहेगी। मेरे एक बेटी, और इसे की रे रे माटी कर रखी इस बहू ने। माँ, मैं के एकली दुखी सूं, दुख तो तेरे में भी निरे दे दिए राम ने। मेरा बाबू के तेरा किमे लागे ना था, जाणू मैं तने क्यूकर पाले हाँ, क्यूकर ब्याहे हाँ। या बहू ना बाप के गेल कमाया करती तू। मेरे कर्मा में कड़े सुख सै। मन्ने न्यू सोचा था मेरे औलाद होगी, इसका सुख हो जाएगा, पर ना, बहू ने भी सुख ना दिया। भगवान तो गेला लागे रहा था, इब या बहू भी गेला लाग ली। माँ बेटियां के कड़े गुजारा होगा म्हारा? माँ, फिर भी मान जा ने, नू कहा करे, निरभाग जाम जा, निरभाग आ जा। एक ने तो नीचे खींचनी पड़े, तू ही खींच ले। बेटा, चिंता ना करे तू, तेरी माँ जीवे है ना, तेरा बाप मर गया तो के है? मैं तन्ने कदी दुखी ना पाण दूं, चाहे किसी की टोकरी ढो के ल्याणी आई होगी ना, मेरी बेटी ने पढ़ाऊंगी। अर नौकरी लगाऊंगी। मैं ना तो इनका भरोसा छोड़ूं अर ना बटेऊ का भरोसा छोड़ूं। तू खड़ी हो आड़े तै। अरे नितिन। हाँ भाई। मैं तो न्यू कहूँ थी यार, रोटी लेके आइए खेत में। क्यां की रोटी ल्याऊं यार? घर नै रोळो माच रह्यो है, भाभी नै माँ आकर बेबे कै धक्का मार के काढ दी। धक्का मार के काढ दी? हाँ। डिम्पल नै? हाँ। या हद होगी। उसनै मैं इतनी समझाई है, लेकिन उस लुगाई के समझ में कोनी आण लाग री। आज उसको इलाज करण दे मन्नै। पाछै देखूं खेत खात तो। ले, इसमें धर दिए। तावली तावली हाथ चला ले, लत्यां कै भी प्रेस करनी है। अर मैं तो सोऊं जाके नै। बेरा ना भी भाभी क्यूँ छोह में रही जा है, सारा तो काम करूँ हूँ। बता, लत्ते प्रेस करण की कह दी, धोए भी मन्नै हैं कपड़े, कासण भी मन्नै मांजणे हैं, रोटी भी मन्नै बणाई। ठीक सै ले, राजी रह तू, काम तो मैं अपणा आप कर लूँगी। डिम्पल। हाँ भाई। भाभी कड़ै है? भाभी? भाभी तो भाई घेर में जा रही होगी कोई काम करण। मन्नै बेरो कड़ै वा, अर तू इसकी इतनी साझेदारी ना लेवै, ठीक सै? भाई मैं कित मेर लेऊँ हूँ, अर ऊँ भी आराम कर दी होगी तो कर लेण दे थोड़ी बहुत देर आराम, मैं मांज लूँगी बर्तन तो। मैं सुहाऊंगा उसनै। आज जो थारे में करी थी ना, वा नितिन मन्नै सारी बता दी। भाई, के बता दी नितिन नै? इसी कोई बात ना थी, छोटी सी बात थी, तू भी भूल जा। बेबे, छोटी बात तन्नै लाग्गै, लोग मन्नै बाहरणै भी टोकण लाग ग्या। अर भूलण आली बात हो ना तो मैं भूल भी जाऊँ। अरे, ये बाहरणै जिक्रा चालै ना, छोटी मोटी बातां कोनी चालै जिक्रा। भाई, मन्नै ना बेरा क्यां का भी, बस मैं न्यू चाहूँ सूं, तू लड़िए मत ना भाभी गेल जाके ही। तन्नै कोनी बेरो, मन्नै बेरो है। ठीक सै, मैं करूँगा उसतै बात, तू मेरे सागै आ। भाई, मैं न्यू कहूँ सूं, मान जा। डिम्पल बेबे, तू मान मेरी, मैं देखूंगा उसनै। भाई, मान जा ना, क्यों कलह मान रखी बात तेरी। अरे भाई, मान जा, मैं न्यू कहूँ सूं, क्यों लड़ाई डिम्पल, न्यू कोनी मानै बेबे या। भाई, छोह में आ जाएगी। ओ भाई, मान जा ना। हटे, खड़ी हो। और कोई काम कोनी, सोणे तै सिवाए। क्या हो गया? क्या हो गया तो मैं बताऊंगा। दिन में के इनके साथ आई? के करे हमने? सामी, सामी बोल। भाई, मैं नाटी थी ना। मन्नै नितिन सारी बता दी। धक्का मारे तो छोरी कै, माँ कै, हैं? मन्नै तो धक्के कोनी मारे ना। वो झूठ बोले के? झूठ बोले वो? हैं? मैं कह राजी रहो के? इसका, ये इसने क्या हुआ? ए माँ। ये इसने क्या हुआ? डट जा ना तू। ना, मैं कै बार समझा दी। डिम्पल, ना बेबे तू। ना भाई। ना भाई। क्या हो गया रे? देख ले माँ। क्या हो गया? क्या हो गया? नहीं, राजी रहो तो। चुप हो जा। अरे। जा ना तेरे, के मैं बात भी होई होगी, न्यू ना मरे। बात हमने कोनी बेरो। तेरे डिम्पल कै धक्का मारे ना, मन्नै सारी बता दी। किसने बता दी तेरे ती? गाम का बता दी। कौन खबरी लाल मिल गया? नितिन देख के गए तो, रोटी लेण खातर आए तो खेत में। ठीक सै। तो हमने बताई होगी किसे कै आगे। ए, मन्ने तो मिल्या भी ना सही, छोरा नरवा के। अरे छोड़ दे। छोड़ दे, टिंगर मैं मार दूंगी तेरे। हो ले परे नै। तेरे कौन समझ में आओगी? हो ले ना, लूला ना। थारा कोनी रांद कटाड़ता है। मेरे घर में गोदम मचवाणा था, हमने वो दिया मचवा। ए, तो हमने के माँ कोन्या कही? समझ में आगी? यो तो बाहर सुण का ऐसा कि मेरे जिसे करेगी ना, उसे भुगतेगी। और कर ले खोटे। किसकी मेर लेण लागी है? खोटे करूं मैं ऐसा? अरे चुप हो जा ना, सामी बोले, मान जा। देख, इसका सा की अक्कल। ये छोरी का रोना पड़ रहा है भाई। ये छोरी का रोना पड़ रहा है इसका। तेरी कमाई खाओगी या? मैं कमाऊं, भाई हूं इसको। अरे खाओगी आड़े, आड़े रहेगी। न्यू तो मैं कोनी रहण दूं, तो काम करणा पड़ेगा। रवा तू कोनी गया रे, जाणो तन्ने पड़ेगो। जमा भी कोनी जाऊं मैं तो। माँ या सामी बोले, हमें तो बर्दाश्त कोनी हो या बात। तू ही चुप हो जा। आज तो बोला के सामी, ये दिखण लगी है तन्ने। ए, पिटोकड़ी होई माँ, कितनी कूट ली इसने, इसका अक्कल लागण को लाग रही। पिटोकड़ी होण ना पहले, आज तो पहली तो कदे मारे ना। या ले लड़ी रहण लागी है जी, पिटण लागी हूं मैं तो। फिर छोरी का याद करे। तू चल काम कर ले तेरा। छोरी ती कहण की कोई जरूरत नहीं है, थारी आपस की लड़ाई है, सुलट लियो। समझ में आ गई? शर्म कोनी आवे, गाम के तो लोग के कहण लाग गई कि राकेश की भाण का धक्का में काढ दिया। कौन सी चली गई है, आड़े गटकी ने फिर भी आकी ने। कड़े जा गया। ओ भाई, मान जा ना, क्यों कलह करवा? राकेश! देख, इसका बना। तू खड़ी हो। भाई, अरे, मान जा। इसने लिकड़ नहीं मारूंगा। देखना जी यार। और ठीक सै। इसका लागी रख ले, हाँ? कौन किमे जी कोनी करे इसको। थारा किमे फर्क कोनी पड़ा, चाहे मारो चाहे वे सकता है। ये म्हारा तो कोनी पड़ता। तेरी चोंच ना बंद कर ले, ये जबान पे बैठा है तू। तू न्यू ना हो रे। आगे सांस काढ दिए ना। इस घर में तन्ने कोई जगह कोनी है। भाई, तमाशा तो तन्ने भी दिखा दिया। तमाशा शुरुआत कौन करी है भाई? तो बैठ के बात कर लेंदा। क्या जी लिकड़ा था तेरा? धक्के मार दिए थे तो मार तने दे। क्यों मार दे? फिर हम क्या चले गए? उरे शाम तो। ताम क्या ना जाओ, मन्ने कढवा के जाओगी? ए, अब कोने कढवान दे। बसा ले तेरा ढूंढ, हम तो म्हारा न्यारा पहुंच यार। कौन देंदी थामी? चाले। आगे जबान दे, जबान दे। इसका एक हाथ कितनी लंबी सै, या बंधना होवे। कोई शर्म कोनी इसका, कितनी कूट ले जाए तू इसने। चल। फिर बोल लिए। तो बेशर्म है। बोले जा सर, पिटे जा, बेशर्म है। तो मेरा जी नु रहो पिटवाने में। हाँ, हमने तो फांसी पर चढ़वा दी तू। जरा जी होंदे रे छुटवाऊं कोनी रे, तोड़न दे तेरे हाथ, बेरा लागा तन्ने भी। फांसी में चढ़वाना नहीं, कसर कौन सी रही है? जुगाड़ बना दे रुपया का। के बेरा बेबे, करा तो था जिकरा। आज आण दे, आज ले आवेगा रुपये तो वो, फिर तन्ने भेजे दूंगी। मैं तो दोनों ढाल फंस रही हूँ, पढ़ाई भी खराब होने लाग रही, घर में कलेश हुआ है। के करां बेबे, तन्ने बेरा सै, या आई सी रही है ना काली, कलेश तो धक्का तक करे सै, ना तो कोई बात सही है। हैं? अभी इसका तो घर सै, करेगी जिसा इसका मन करेगा, आपां के करां? ना ए बेबे, इसा भी घर नहीं होना चाहिए। ननद तो म्हारे भी थी, सासू म्हारे भी थी, हम कदे ऊपर बड़ो ना चाली। तो थारा टेम और था, इब टेम अलग सै। आजकल कोई ना सुने किसे की। टाइम तो बेटी वो ही सै, पर इंसान बदल रही है। भाई तू भी कौन समझा तने, ठीक सै जो भी सै, देखी जागी। मेरा कोना समझ में आवे, फिर थारे लिए बास्या, मैं तो म्हारे लिए आऊंगी। माँ। हाँ बेटा, आ गया के? आ गया। के बतलाओ? अरे के बतलाऊं, ते छोरी आली ये समस्या हो रही सै कि मैं बण्या के ना पीसा धेली का जुगाड़ है। मैं कही तने मैं ल्या दूंगा पीसा, तने कोई टेंशन कोनी। ले। तेरे होंदे तो के टेंशन होती बेटा। फालतू ही ले आया हूँ 50,000। अच्छा। और बता। ठीक सै बेटा, बताऊं के थी, ई बेबे ने ले जा और उड़ै एडमिशन करवा आइए, इसकी फीस फैस भर आइए और माहौल देख आइए उड़ै का किसा के है, इसका जी लाग जाएगा कि ना। कोई बात कोनी डिम्पल, बेबे तू तैयारी कर, ठीक सै, तू पढ़ाई कर, किमे भी टेंशन ना करे, तो भाई बैठे ना, आप सुलट लेगो। और आड़ै की भड़क लेने की कोई जरूरत ना सै, इब ये रुपये लगाऊं सूं ना, 50-60 हजार रुपया, तो उड़ाण ने कोनी। तने बेरा तेरा भाई भी बहुत मेहनत करे है, उड़ै ही दिमाग रखिए पढ़ाई में ही। तो तने बेरा कोनी के मैं किसी हूँ, और वो भी थारा जी ना ठुकता तो मैं तो टाल कर दूंगी। ना डिम्पल, इसी बात कोनी बेबे, तू पीसा चाहे कितना ही भी ले, लेकिन कामयाब हो जा। भाई, मन्ने के उड़ाना है रुपया, तू ही फीस भरणिया, तू ही किराया देणिया, मन्ने के करना है? या भी बेटा भूंड की ढाल उल्टी चाले सै, समझाओ ना इसने, मन की मर्जी करण दो इन्ने। ए माँ, मन्ने तो न्यू डर लागे, भाभी ने बेरा पाट्या तो और कलेश होगा। उस कलेश ने हम आप ओट लेंगे। तू जा, तेरी तैयारी कर ले और पहुंच अपना हॉस्टल में। बेबे डिम्पल, मन्ने तेरे पे पूरी उम्मीद है। तो डॉक्टरी हो ना पेपर ये महीने बाद में, तो इसकी तैयारी कर, दिमाग टिका के। बाकी टेंशन तू मेरे पर छोड़ दे, तन्ने कोई भी टेंशन कोनी लेनी किसी प्रकार की भी। तन्ने टेंशन है तो खाली पेपर की, तू बस इसमें कामयाब हो जा। तेरे भाई तो इससे बड़ी खुशी किमे भी कोनी इसके भाई खातर। भाई, मेरा तो दिमाग ठिकाणे लगाण खातर ए तो मैं जाऊँ सूं। उरे कलेश है, ना तो पढ़ाई में मन लागता, अर ऊँ भी दिमाग खराब रह जा है। तू चिंता ना करे, जिसी कहे ना उसी रहूंगी। बेटा, तू चिंता ना करे, न्यू तो मन्ने तेरी बेबे पे पूरा भरोसा सै। डॉक्टरनी का पेपर पूरा करके आओगी। माँ, विश्वास है ना, जिद मैं इतनी मेहनत करने लाग रही हूँ, आज इतने पैसों लगाने लाग रही हूँ। ठीक सै बेटा, या भी तेरे गुण गावेगी। अगर मेरा भाई ने मैं पढ़ाई लिखाई, डॉक्टरी का कोर्स करवाया, तो आज मैं कामयाब होगी। माँ, मेरा हाथ में तो मेहनत करनी है, आगे भगवान की मर्जी। बस थारा आशीर्वाद चाहिए मन्ने तो। म्हारा आशीर्वाद तेरा गेल सै बेटी। अरे इब तू एक काम कर, अपनी तैयारी कर ले, वार ना कर, छोड़ आओगा भाई तने। चल, तू तैयारी कर ले। जा। अरे ले, पीसे इस बैग में धर ले, आऊँ हूँ मैं। ए माँ, भाई ने दे दे ना। ले जा। बोझ लागा सारा ने, मैं पे ले जाऊंगी, रहण दे री। अरे माँ। हाँ। मैं न्यू कहूँ थो, छोरी में दुख तो पड़े रहे है, कामयाब हो जाएगी तो माँ की इससे बड़ी खुशी क्या होगी? अरे भाई की क्या खुशी होगी इससे बड़ी? अरे बेटा, न्यू ए जूती तड़वांदी हांडू सूं। या छोरी अपने पायां पर खड़ी हो जा, तेरा बरगा ने भी सहारा हो जा। वो तो क्यां ही करम का सही कोन्या। दुख तो वो है माँ। हाँ, सारा तो अपना मालिक सुन रहा, दे रखी हो दाम जमीन। कोई बात ना बेटा, अरे वा बहू बोले ना किमे, तो तू बोलिए ना, कदे फेर लठ बजा ले उसका गेले। तने बेरा से बेटा, उसने बेरा लाग्या पाछे वा बोले बिना रह कोनी, अर फिर तू मारेगा उसके, कलेश ना करिए घर में। माँ, मैं के कलेश करके राजी होगी, लेकिन बाद में भाण डिम्पल पावे ने, जे बस की बात कोनी रहे, शर्म मन्ने भी आवे, गाम का के कहेगा? छोरी में तो दुख पड़ गयो, यो भाई भी सोई हो गयो। ठीक से बेटा, तू बाइक बुइक काढ बाहर ने, अर मैं उस बेबे का बैग पैक करवा दूँ और उसने पीसा धेली दे दूँ किमे। ठीक है माँ। हाँ, और ध्यान तै जाइयो। ध्यान तै जाऊंगा। तू करवा तैयारी, करवा बेबे की। ठीक सै। कर ले बेटी बैग पैक। हाँ माँ। ठीक सै तो दाऊ रहिए उड़ै, हाँ? अर ले। माँ, मैं तो दाऊ रहूंगी, तू अपना ध्यान राखिए। देख भाभी टेम पर रोटी भी कोन बना के देती, तो तू खुद बना के खा ले। कोई बात ना, तू चिंता ना कर, दो रोटी खाणी सै, बना के देगी तो ठीक सै, ना ना सही। अर ले ये रुपये। रुपये? ये किसने दिए हैं रुपये? के बात है? छोरी हॉस्टल में जागी, इसके खातर दिए सै। दिए किसने हैं? इसके खातर दिए हैं? कड़ तै ल्याए हो तम? मेरा छोरा ल्याया सै। छोरा ल्याया है? अरे इतनी इतनी रकम तारेगा कौन है? मैं तारूंगी, मैं तारूंगी भाभी, नौकरी लाग्या पाछे। तेरी के तसल्ली, लागेगी कोन लागे? एक तो है ना, उल्टी सीधी ना बोलै छोरी नै, क्यों पहले ही सोण का सोण करै सै, लागेगी कोन लागे। न्यू कह दे ना, अच्छा ननद जा सुथरी ढाल रहिए। इसे सोणा तो किमे ना होवै, मैं न्यू कह दूंगी लाग जाएगी तो लाग जाएगी के, अर न्यू कह दूंगी कोन लागे तो कोन टाल होवै। ठीक सै, लागेगी तो लागेगी अर टाल होगी तो होएगी। फिर दांदा ना गेरै छोरी पै जांदी पै, ले ये पीसे दे उरै नै। मेरी खसम की कमाई के हैं। आए भाभी, वो म्हारा किमे ना लागता। तू उरै नै दे ये पीसे। तेरे खसम तै पहले मेरा बेटा सै और इसका भाई जा रख्या सै। ठीक सै ना, पीसे हमने कमा के देने पड़ेंगे। इसका किमे ना बिगड़े ना। लाख की नौकरी, जांदी रहोगी या तो। कित जागी, कित ना जाया, आड़े रहेगी, थारे भो बम्बर रहेगी। इसने घणे ठिकाणे सै, कोई यो एक के घर कोनी ने, अगाड़ डाल ले कोनी आ। हम बे, या घर घर मांगण आली सै, सबकै जा जा के जा के आवेगी। या नौकरी लागी री, इसके तेवर बदले माँ, मान जा तू। मैं तो मान रही हूँ, तू भी रुपये दे है कि ना? ना, मैं तो कोन दूँ ने। जांदी बजा के रोलो कर राखी तमी? अरे इसने कर रख्या है, कलेश तार रही हो, पीसे भी खोस लिए। मन्नै दे पीसा, 24 घंटे तन्नै कांस तै सिवाय कोई काम कोनी के? कांस भी मैं करूँ के? कांस तो थमने करवा राखी सै घर में। एक बात बता, मेरे तै बिना बूझे पीसे किस तरह ला दिए थमने? क्यों, तन्ने बूझूंगो? क्यों, मैं घर में कोनी? छोरी की पढ़ाई खातिर ल्या के दिया ही, ठीक सै, माँ नै बेरो। माँ नै तो बेरा है, अर थारी भाण नै बेरा होगा, बस मैं हूँ जो मन्नै बेरा कोनी ने। ए भाभी, सुन, दोनों भाण भाई मिलके तार मेरी बात सुन ले एक बारी। दे दे। हाँ, सुन ले, या चौधरी होगी घर की। भाई, टाल कर दे तू छोरी नै पढ़ाण की। माँ। ना जी दुखी करे इसका भी, जांदी जांदी भी जी दुखी करके जागी। शब्द ना बोले तो किमे भी, ठीक सै ना। अरे ना मारो। या मारै है दांदा तो या खड़ी काले मुंह की नागण। दांदा मैं कोनी मारूं ने, दांदा थम मरवाओ सो, और इस घर में मेरी कोई वैल्यू है कोनी ने, मेरे तो बिना बूझी काम होण लाग रहे सै। हाँ, तू वो सोना माथे बतलावै म्हारे सागे। ना, बूझां जब तक तन्नै तू दाऊ प्यार तै बता दे कि माँ हाँ, कर ले यो काम, मैं सहमत सूं। जब तक तू म्हारा लठ मारण भाजै सिर में। कौन सा दिन बूझ के देख्या थमने? बूझ्या तो कोई नहीं। मेरी घर में वैल्यू राखी है कोनी, जिदे तो मैं न्यू बोलूं सूं। वैल्यू राखण जोगे काम करे, जब राखांगे, ना तो हम नहीं जाण दे तन्नै किमे भी। चल हेठां बैग तेरा। तो मैं भी न्यू ना जाणू किमे भी, ये पीसे मन्नै दे। लगवाऊंगी हाथ तन्नै। पेटोकड़ी हो रही सै छोरा या। जांदी जांदी ना कांस करे। रोड़ा के रखा है। पीसे देने की कोई जरूरत नहीं है। और क्यों चली जाऊं? जमा भी कोन जाऊं मैं। चाल। ए ना बेटा, तू चली जा, जा, जा। ले रे। आजा डिम्पल। ले जाई छोरी नै, जा। या छोरी झुंड में इसी रहण लागी थी, म्हारा घर का कलेश जमा भी नहीं मिट रहा ने। जान, जान, कर ले चुप। मैं इसका हाड़ तोड़ के गेर दूंगा, समझ में कोनी या कोनी चुप होवे बेटा, और के कमी रह रही है? चुप हो जा। जा तू चला जा, जा। आई, हाथ जुड़वा ले। हाथ तो मैं जोड़ूं तो आगे, मेरे पर जुड़वा ले हाथ तो। इस लेलड़ी की के तो रांद काट दे और के मेरा घेटी में गुट्ठा दे दे। ये तू धक्का सी गुड़ जावै सै, तन्नै कोई किमे कह सै, बता क्यों कड़िया का जाजा लागे सै? क्यों लोगां नै तमाशे दे, क्यों लोगां नै तमाशे दिखावै है? तमाशे तो हमने दिखा रखे सै। दुनिया न्यू कहेगी, इसी गंदा खानदान की भाभी आ रही सै डिम्पल की। छोरी नै देख कोई ना कहे, खानदान की सै, खानदान ढूंढ की घर की सै या, और ना तो उन्नै बसण देंदी, ना आड़ै बसण देंदी। सब नै बेरा सै, मेरी छोरी दुखी सै, कोई नहीं कह सकता या बात। और म्हारी आज कोनी, इस लेलड़ी नै कर राखे वो दुखी, जिस तरह और म्हारे घर का नाश करवा दिया इसने। ठीक सै, इसने करवा दिया ने, इब वा गई, उसने पढ़ लेण दे, किमे लाग जाण दे, अपने पायां पर खड़ी हो जाएगी। अपना उसका तेरा भामें चाहे वा कित्ते रही हो। लाग्या बस तो चली जाएगी लिकड़ के, इस बात का तो बेरा है। ये म्हारा नाश करवाणा है इसने। काम कर। पीसे के इसका बाप तारेगा। एक तो फालतू ना बोलै, ना पिटेगी मेरे धोरै भी तो। मार के देखी। हाँ, बहुत होली सै। तो बहुत होली सै, तो मैं भी मार जाणू सूं ठीक सै। और मन्नै पिटवांदे नै घणे दिन हो गए सैं, इब हाथ पां मेरा भी सै, मैं भी ठा सकूं सूं। ये तो उसने मरे मरे ने क्यों गाल बकै सै तू? वो के ठा ले गया तेरा बतेरा, तेरा भोभा में भर गया वो तो। के भर गया? किमे कोनी भरा ना, इसा भरण आला और ना तो सब किमे महल खड़े करके जाओ राड़े। एक बेटा और होंदा ना मेरे बराबरिया, तो तन्ने बेरा लाग जा, तेरी पकड़ के चुटली मारे ना वा। या ए तो मैं कहूँ, एक बेटा और ना तो थमने बेरा ही पट जा रे। भले घर की आ रही हूँ ना जी, थमने बात आवे सै। जब तक आया करें, एक बेटा हो तो एक धक्का मार ले, कई हो तो कई मार दे। कई तो एक भी कोन जीण देण लाग रहे हैं थम तो। हम तो के मना कर दे कि तेरा फांसी लगा दे, तेरा काम कर ले, मेरे गेला माथा ना मारे, छोरी गई, मेरा आप जी दुखी हो रहा है। इस तै फालतू और के लगाओगे? सत्यानाश करके तो छोड़ दिया इस ढूंढ का। बट्टा लगा दे, आग लगा दे इसका, मटिया तेल गेर के ना ढूंढ का। माँ। हाँ भाई, आ गया? आ गया। के मना कर दी, मैं तो बैठी हूँ, के बाण बाटू थी। टिब्बू को चाचू बनवा दिया रे, ये तो खुश होगी वा। बनवा लेंगे चा, तने बेरा न्यू नाक चढ़ाए रखा हुआ तो। ना बनाओगी तो मैं बना लूंगी, मेरे के टूट रही है। क्यों, पहले तो डिम्पल की दिक्कत थी उसका। ये मेरी हो रही सै। न्यू मिटे भी कोन तो उसकी दिक्कत है। पड़ी रहने दे ना, पड़ी रहेगी आप। चालण दे बेटा, जुकर चाल सही हो। अरे मेरी बात सुन। हाँ। डिम्पल का फोन फान आया सै के? फोन तो माँ आंदे रहे। अच्छा। कहो भी थी आने की। कद आओगी? वा आ तड़के में आने की कहती, परसों बात हुई थी, न्यू भाई एक दो दिन में आऊंगी मैं। बेरा ना भाई, छोरी जाए पाछे बात ना कर दी मेरे तै तो। बेरा ना भूल गई के? ना माँ, मैं मिला लूँ 5-7 दिन तक। ठीक सै बेटा, बढ़िया। पीछे पास ही बूझी थी। अच्छा। वरना भाई पढ़े मतलब मैं कन। चलो, बढ़िया बेटा, अच्छी बात होगी। न्यू माँ। छोरी आली तो, इब तो छूट गया पेंडा ही नरभाग तै। थोड़ा पढ़े भी कोन जा, मकान से मुस्त है। ना, किसी पढ़्या जाता उस तरह ना, नया नौकरी थी वर उसने। पेपर की तैयारी तो ढंग तै हो जाएगी उड़े। अर न्यू माँ, नौकरी तान लाग जाएगी ना, तो रोटियां का जुगाड़ हो जाएगा छोरी का, तो किसके मुंह कानी कोन देखेगी माँ। अरे ठीक सै भाई, अपने पायां पै खड़ी होया पीछे अपना चाहे किते कमरा लेकर रह लेगी। और? मेरा बरगी रह जाए उसका दौरा, आड़े तो कांस तै लिकड़गी वा। आड़तिया कोन रहने दे माँ, इसी भली कोनी है। तू अकल ना करे, तेरा मुंह ताड़ा ना रहने देवे तो या के रहने देगी? हाय माँ, इसका शर्म तो सही कोनी, कितनी कुट ले, कितनी पीट ले। नकटी हो रही सै या। तो बेशरम आदमी को के करे? लुगाई मारे तो दूनी नकटी होया करे, बैठ कर समझा उसने। माँ, मैं समझाई कोन किसने, बहुत घणी समझाई माँ इसने मैं, जम्मा आराम तै। इसका ना समझ में, मूर्ख सै या। ठीक सै। अरे देख ले के करे सै वा, के मैं चाह पानी बना दे तो तेरा ही कहा मानेगी, मेरा ना माने। हाँ, खूब मानेगी, देखी तू। सुनेगी? जांदे चढ़ेगी तेरे सिर पर जूतिया, सदा जूतिया। मैं जाऊं भीतर। जा, बनवा ले चाह। कॉफी बनवा देते खाते कन। चाह की घूंट प्या दे ने, किसी कॉफी प्यावेगी मन्ने वा। बनवाऊं तो मैं। कदे चाह ने भी तरसूं आड़े। बहुते बोलण लग गया छोरा। इसका मैं देख ले, सारा सुता नहीं रखा। फोन किसका आ गया? साइलेंट पर माँ का। हेलो, राम राम माँ, ठीक सो? हाँ? नू के बात होगी? नू क्यों करे? अच्छा, माँ बटेऊ भी कोनी करना है। 2 लाख रुपये? माँ, 2 लाख रुपये मैं कित तै ल्याऊं? आ जाण दे, बूझ्या पाछा। हाँ, हाँ, कोई बात कोनी, तो बूझ के बताऊंगी तो। ठीक सै, तो बूझ के बताऊंगी माँ। अच्छा, ठीक सै माँ, ये काट दे एक बारी, आगे मैं पूछ के बताऊँ। ठीक है। के बात? क्यां तै भुंडा मुंह कर रही है? वो मेरे भाई का एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया? हाँ। नु क्या था? बेरा ना, माँ का फोन आया था और नु कहा अब्बल चोट लागी, ऑपरेशन होगा, 2 लाख रुपये मांग रखे डॉक्टर ने। 2 लाख रुपया? हाँ। 2-2 लाख रुपया खड़ा पा कड़े तै ल्याऊं मैं भी? कित तै ल्याऊं? थम किसी बात करो, इस तरह मौका पे भी कोन ल्या के दे तो ल्याओगे कोई? नू बता दे, रिश्तेदारी के काम आया करे है? बात तो तेरी सही है, रिश्तेदारी काम तो आया करै, लेकिन थोड़ा इब न्यू दिक्कत कोनी भाई, कद तै ठाऊं 2 लाख रुपया, इब खड़े पां न्यू कौन देण लागी, न्यू बता। दिक्कत तो मन्नै भी कोनी, अर थारी जीजी दे कही है, उनके धोरै कोई जुगाड़ कोनी ना। ठीक सै, उननै न्यू बेरा इनकै खेती है, अर जाट जमींदारां के धोरै लेणा देणा सै इनका, अर ल्याके दे देंगा किते तै। मन्नै कोनी बेरा स्याणा, मन्नै 2 लाख रुपया चाहिए, चाहे कड़ै तै ल्याके द्यो। ये 20-30 हजार की बात हो ना, तो मैं ल्या भी दूं। ये 2-2 लाख रुपये तो बूझनी पड़ेगी किसने। एक बात बता, मेरे भाई मरण में पाप फंसा रखे हैं, उस खातर 2 लाख रुपये कोनी ल्या सको थाम? डिम्पल खातर बहुत ल्याके दे दिए थमने। डिम्पल पै खड़े पां ल्या दिया था, उस खातर भी पहले बूझी थी। तो फिर बूझ ल्यो ना, नाटो क्यां तै हो, न्यू क्यों कहो कि मैं कित तै ल्याके दूं 2 लाख रुपये? नाटूं कड़े हूँ मैं, मैं तो बताऊं भाई, किसने बूझां इतना पैसा एकदम। नीत कोनी ल्याण की, जिद कहो हो, नी तो भाजो अर थाम जुत्ती भी पहरणा भूल जाओ रे। जिद आड़ै बैठे हो आराम तै। बस, तन्नै ये बात चाहिए। नित न वो कोई और कोई है के वो, म्हारै किमे कोनी लागै। तो इसी चिंता और नै, तो न्यू कहो अर टेंशन ना लेवो नै, चाहे मन्नै किम्मे करणा पड़ो, मैं ल्याके दूंगा। गाम राम घणा ए बड़ा है। ठीक सै, मैं जाके आऊँ किसे कन, बात बण गई तो। आपकी भाण खातर तो फट दे सी ल्याके दे दिए, इब बात बण गई तो। वा भाण तेरी किमे कोनी लागै के? इब भी तेरे मुंह पे उसे को नाम है के? एक महीना हो गया तो पिंड छोड़ी उसको। मेरे भाई नै पां पसार राखे मरण नै, our new कोनी बेरा नै, के हालत हो रही उसकी। माँ नै तो मेरे तै न्यू न्यू बताई अक भाई घणा सीरियस है, अर थारै जमा भी नी लाग रही नै उसकी। आ तेरे फिर भी वा ए लाग रही, आपकी भाण नै ल्या दिया, भाण नै ल्या दिया। तन्नै नाटूं क्यों, बूझूं किसने? उस खातर ल्याके दे दिए जिद कहूँ मैं। जाके आऊँ मैं। आपकी भाण खातर तो हांडै था धक्के खांदा, अर मेरे भाई खातर ल्याके दूंगा, पूछूंगा, देखूंगा। साची कहा करै, कोई किसे का कोनी होवै। बुरे वक्त में बेरा पाटै है कौन किसका है अर कौन नहीं, अर कौन अपना अर कौन पराया। दो दिन हो गए लगांदी नै, फर्क पड़ रहा है, ना तो जमा ए जी लिकड़ै था पां में। माँ। हाँ, क्यूकर सांसम सांस हो रहा भाई? के भाज्या हांडै तू? ए भाज्या के हांडूं। हाँ। उसकी माँ को फोन आया था, और मेरा सालो एक्सीडेंट हो गयो। हाय, न्यू किस तरह रे? मोटरसाइकिल तै हो गयो, के बेरा मैं भी कोनी बूझ पाया पूरी बात। घणी तो ना लागी छोरा कै? घणी के माँ, खूब लाग रही है। आ डॉक्टर 2 लाख रुपया मांग राखे हैं। हे राम, 2 लाख रुपया कड़ै तै देवां बेटा? न्यू बोली, मन्नै तो ल्याके दे। हमारे गाम में कईयां कन जा आया माँ। फिर बेटा, इब? पीसां का जुगाड़ कोनी बणे भाई माँ। अर कित सै वो? अस्पताल में है, ऑपरेशन होगो। अरे बेटा, इतना अपणा भी जुगाड़ कोन्या 2 लाख का तो। तन्नै बेरा वा छोरी उड़ै गई जब दिए थे रपिये। अरे इसे तावळे के बावड़े सैं। कोनी बावड़े माँ। के करां भाई, मेरे धोरै तो ये टूम सै, कानां के ले जाए, ये हाथां के ले जाए, मैं तो यो ही कर सकूँ हूँ। माँ। तू? हाँ। पीसे बणे के? कोई बात ना बेटी, चिंता ना कर तू, देखांगे किते तोड़े तो हो जाएगा तेरा भाई ठीक, ना टेंशन करे घणी। घणी लाग रही है उसकै, और 2 लाख रुपये मांग राखे हैं। हाँ, ये तो मेरा मुंह माथा भी ना फूक्या थमने, इब बताओ हो मन्नै तो थम। माँ, मन्नै तो फोन कर दी जाती थी, बता दी थी। मैं भीतर गया था ना, जब फोन आ रहे थे, अब मैंने किन्ने लिकड़ लिए पाछे। बता। के रही, पीसे कोनी बणेगे? कोई बात ना बेटी। ए, वो तो कोनी बणा, बाकी करांगा जुगाड़, इसी बात। तू चिंता ना कर, तेरे भाई नै ठीक करवाऊंगी मैं। किमे तो तेरे लिए टूम दे दे, अर किमे मेरे लिए ले जाइए। ए माँ। कानां के सै, एक वा मेरे गल की कंठी धरी सै। मैं तो मेरी, अर ये टूम दे दूंगी। हाथां के, अर या गुट्ठी सै एक सोना की, या दे दूंगी। ए माँ। किमे तो होंगे। नहीं तो माँ, 50,000 की ना भी भरी है ना तो। बेटा, 50 वो लिया, अर किमे ये टूम बेच के, अर भाई छोरे नै ठीक करवा। के करा, न्यू उतार ले। और बेटी? डिम्पल है, आगी बेबे। डिम्पल है। डिम्पल। ठीक सै बेटा? हाँ माँ, मैं तो ठीक सूं। अच्छा। फिर तू तेरे कड़े क्यों बेचण लाग रही है? ए बेटी, के बेचण लाग रही हूँ, म्हारी तो जान एक नै एक आफत खड़ी रह सै। डिम्पल, मेरे भाई कै चोट लाग गई अब्बल, अर पीसे मांग राखे घणे, अर इतने पीसे कोनी बणे हैं ना। ऑपरेशन होगो बेबे, 2 लाख रुपया मांग राखे हैं, सारे जाए, ओनली 50,000 रुपया बणे हैं। तो भाई क्यों चिंता करे है? मैं के मर गई थी? मेरे धोरै फोन कर देते। अर माँ, इननै बेचण की जरूरत कोनी। देख माँ। बेटी, रुपये 2 लाख चाहिए सै। माँ, मैं तो घर नै न्यू आई थी राजी होके, अक खुशखबरी सुणाऊंगी, अर ना घर नै बड़ती बुरी खबर सुणा दी थमने। क्यां की खुशखबरी है बेटी? माँ, मैं डॉक्टरनी बण गई, थारी मेहनत रंग ल्याई। अर माँ तेरा आशीर्वाद। के 2 लाख रुपया खातर रोण लाग रहे हो थम? जब भाभी कहवे तो 5 लाख भी मिल जाएंगे। 5 लाख? और के भाई, और जिस हॉस्पिटल में कहोगे ना, उसमें इलाज करवावांगे अच्छी ढाळ। बेटी, तू एक काम कर, चाल, तेरे भाई का इलाज करवा, और रुपये दे बेटी, पाछे बूझांगे तेरा तो हाल चाल। चाल, वो छोरा घणा करड़ा हो रहा। चलो फिर, आजा भाभी, चल भाई। माँ, उड़े पाछे चालांगे, मैं थारे ते एक बात कहना चाहूँ। के बेटी? माँ, देख, आज बुरे वक्त में कोई साथ कोनी दिया किसी ने भी। अर मेरी ननद ए काम आई, मन्ने मेरी ननद पे बहुत अत्याचार करया है। मन्ने न्यू सोच्या कि हमारे ऊपर बोझ है, अर आज इसने हमारे सिर पे तो बोझ तार दिया माँ। आज या ना हो ने तो मेरे भाई का बेरा नी के होणा था। किमे कोनी हो किसे के भी, अर तू अफसोस ना करे, मैं तो बुरा मानी ही कोनी। ननद, माफ कर दे मन्ने, गलती होगी मेरे ते। कोई बात ना, मेरे तो बड्डी थी, कह दी तो के हो गया? हाँ बेटी, अरे इब उन बातां ने भूल जा, अपना घर फेर उसा ए हो जाओगा। दोनों ननद भाभी कती मिल कर रहियो, तेरे भाई ने संभाल ले एक बार। माँ। माफी तो पाछे मांगदी रहिए। चाल, एक बार उसने संभाल ले। माँ, चलांगे। चल बेटी, चलांगे, चल। तेरा अकल लाग गई ना। राम राम जी सारा ने। राम राम। और आपने नाटक देख्या, किसा लाग्या, जरूर बताइयो। और हमने मेहनत तो पूरी करी है, कोई कमी हो तो वा भी बता दियो, आगे तो सुधार करांगे। और भी बढ़िया बढ़िया नाटक देखना चाहो तो एनडीजे चैनल ने सब्सक्राइब कर लो। इस पर आगे भी बढ़िया बढ़िया नाटक देखण ने मिलेंगे, मजाक के भी और घर परिवार के भी। और किमे थारे दिमाग में स्टोरी हो तो वा भी बता दियो, हम तो वा भी बना देंगे। और कमेंट करके राय जरूर दियो अपनी, और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लियो। कौन सा ने? एनडीजे म्यूजिक चैनल ने, ताकि आगे तै थमने नोटिफिकेशन मिल जा अक कौन सा नाटक आया है। तो इसे बात पे जय हरियाणा, जय हरियाणवी।